आप मन आजकल सबेरे फोन खोलथव, पेपर पढ़थव, टीवी खोलथव, तो आप मन ला एक नाम जरूर सुनाई देत होही, डीएसपी कल्पना वर्मा। आप बता देन कि वर्तमान में डीएसपी पद में मौजूद हे, माना में अपन सर्विसेज देत हे, लेकिन ओकर ऊपर बहुत बड़े आरोप लगाए गए हे। एक कारोबारी के द्वारा कहे जात हे कि मोला प्रेम संबंध में फंसा करके मोर कना ले बहुत सारा पैसा, करोड़ों में पैसा लूट ले गिस। त आप मन अभी तक ओला कितना रुपया दे डारे हो? मैं टोटल ओला ना अभी तक के 2021 से 2025 मार्च तक के कम से कम 2 करोड़ रुपया दे डाले। Welcome सी म मुलाकात होइस हे, वो आए रहिस और उपेंद्र मिश्रा जी हे, वो मुलाकात कराइस कि यह डीएसपी पद में है भाई, त महू ल लगिस बड़े पोस्ट म आवे, सम्मान दव, तो नंबर वंबर आदान प्रदान होइस, ओकर अच्छा खासा बातचीत चालू होइस हमन के बीच म। अच्छा, त ओकर बाद आप मन इस प्रेम संबंध के बात करत हो, वो तक किसे पहुंच गए ना आप मन? देखा, ऐसे है कि अगर कोई भी होटल में ही 1 घंटा बैठी, 2 घंटा बैठी, 3 घंटा बैठी, तो धीरे धीरे थोड़ा सा लगाव पैदा हो जाथे दोनों के बीच में। देखा, कल्पना वर्मा इतना दिन ले रायपुर में पोस्टेड रहिस, है ना, बहुत सारा अधिकारी के साथ ओकर पर्सनल ताल्लुकात हवय, जे मिसयूज करके मोर खिलाफ षड्यंत्र करके कुछ भी आरोप में मोर ऊपर कुछ भी फर्जी तरीका से कभी भी घसीट सकत हे। और ओकर बाद ब्रेसलेट, सोना के चैन, ऐसे ऐसे करके बहुत सारा सामान, मतलब 19-20 लाख रुपया के करीब सामान ला वो रखे हे। मोर गाड़ी रहिस हाई राइडर 22 लाख के, ओहू ला रखे हे। 2 साल हो गए, पर अभी तक के वापस से नहीं करे। हीरा के अंगूठी रखे, और ओकर पिताजी के खाता में मैं नकदी, मतलब अकाउंट से 30 लाख रुपए ट्रांसफर करे हंव, आरटीजीएस करे हंव। मोर बगल में ना एक ठो होटल बेचात रहिस, त होटल ला ना मैं ह ओला डील करवाए कि ओकर भाई ह बेरोजगार हवय भाई, कुछ बूता काम करही, ऐसे कि मोला कहे रहिस, त चल भाई वो होटल ला चलाही, संचालित करही के। त ओहू में कहे रहिस कि एमा फायदा होही त तोला हमेशा पैसा देबो दीपक, तैं अभी पैसा ला लगा दे। त ओमा 42 लाख रुपए मैं वो समय दे रहे। ये बात आपके घर में पता रहिस, प्रेम संबंध चलत हे आप मन के बीच में? प्रेम संबंध ह हमर दोनों जन के बीच में नहीं जान के रहिस, पर इतना जरूर रहिस कि बड़े पोस्ट म हवय भाई, अच्छा है, रिस्पेक्टेड अधिकारी है, तब थोड़ा कई झन रहथे ना, अधिकारी के साथ बातचीत होथे त घरों में सम्मान देथे, ऐसे टाइप से सम्मान देत रहिस। पर वो धीरे धीरे ना मोबाइल ला मोर देखिस, त मोबाइल में बहुत सारा वीडियो कॉलिंग, चैट वेट, दुनियादारी, डिवोर्स विवोर्स के बात आइस ना, त दोनों में झगड़ा लड़ाई भी होइस फोन में। जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है कान्हा राजपूत, आप मन देखव सीजी भास्कर। अगर आप मन आजकल सबेरे फोन खोलथव, पेपर पढ़थव, टीवी खोलथव, तो आप मन ला एक नाम जरूर सुनाई देत होही, डीएसपी कल्पना वर्मा। आप बता देन कि वर्तमान में डीएसपी पद में मौजूद हे, माना में अपन सर्विसेज देत हे, लेकिन ओकर ऊपर बहुत बड़े आरोप लगाए गए हे। एक कारोबारी के द्वारा कहे जात हे कि मोला प्रेम संबंध में फंसा करके मोर कना ले बहुत सारा पैसा, करोड़ों में पैसा लूट ले गिस। अभी भैया संग में हमन मौजूद हन, भैया कना बात करो, पूरा घटना ला जानबो, का होए रहिस हे, कैसे ये सब घटना ला अंजाम दे गिस। भैया जोहार, आप मन ला का नाम भैया आप मन के? दीपक टंडन है मोर, और मैं welcome सी के संचालित करता हूँ 2017 से, और मैं एमडी हूँ। भैया, आप मन के अउ कल्पना जो रहिस हे, ओखर मुलाकात कब होए रहिस हे? हमन दोनों झन के मुलाकात ना मोर होटल म welcome सी म मुलाकात होइस हे, वो आए रहिस और उपेंद्र मिश्रा जी हे, वो मुलाकात कराइस कि यह डीएसपी पद में है भाई, त महू ल लगिस बड़े पोस्ट म आवे, सम्मान दव, तो नंबर वंबर आदान प्रदान होइस, ओकर अच्छा खासा बातचीत चालू होइस हमन के बीच म। अच्छा, त ओखर बाद आप मन इस प्रेम संबंध के बात करत हो, वो तक किसे पहुंच गए ना आप मन? देखा, ऐसे है कि अगर कोई भी होटल में ही 1 घंटा बैठी, 2 घंटा बैठी, 3 घंटा बैठी, तो धीरे धीरे थोड़ा सा लगाव पैदा हो जाथे दोनों के बीच में। अकेला हमन दोनों झन बैठन, कुछ प्लानिंग करन, कुछ बिजनेस करबो, ऐसे ऐसे करत करत, और बहुत सारा अपन तकलीफ भी बता रहिस, जो बीच में हमन बहुत सारा ओला पैसा कौड़ी देत गए हन धीरे धीरे। ऐसे त आप मन अभी तक ओला कितना रुपया दे डारे हो इसकर? मैं ह टोटल ओला ना अभी तक के 2021 से 2025 मार्च तक के कम से कम 2 करोड़ रुपया दे डाले हूँ। मतलब 2021 ले इसे काउंट करन 2025 तक। 25 तक के 4 साल में? हाँ, 2 करोड़ के आसपास मैं दे डाले हूँ ओला अभी तक। औसतन बैठथे अपन बोला महीना के निकालबो तो कम 2-2.5 लाख रुपया पर मंथ के औसतन बैठथे। हाँ, हाँ, दे डाले। दे हो ओला। बिल्कुल दे हूँ मैं ओला। का, अहू मा कच्चा मा दे हूँ, और मोला ऐसे व्हाट्सएप चैट मा ना बोले रहिस कि मोला 1 करोड़ 25 लाख मिल गए, 91 लाख रुपए मिल गए, इसना मोला हवय मोर पास। अच्छा, अपन को सबूत भी घलो? बिल्कुल, मोर पूरा सबूत रखे हूँ, डॉक्यूमेंट रखे हूँ, पेन ड्राइव में रखे हूँ, मोबाइल में है, बहुत सारा, मतलब। अच्छा, पैसा तो पैसा, अपन रिंग घलो दे हो, गाड़ी घलो दे हो, ओकर आप मन जिक्र करत रहो, वो का है? हाँ, मैं ओला ना हीरा के अंगूठी रहिस, धनतेरस के दिन ले जाके घर में दे के आ रहे हूँ ओला, और टॉप्स रहिस, 12 लाख के खरीदे रहेंव। और ओकर बाद ब्रेसलेट, सोना के चैन, ऐसे ऐसे करके बहुत सारा सामान, मतलब 19-20 लाख रुपया के करीब सामान ला वो रखे हे मोर। और मोर पत्नी के नाम म ना गाड़ी रहिस हाईराइडर 22 लाख के, ओहू ला रखे हे। 2 साल हो गए, पर अभी तक के वापस ही नहीं करे हे। जैसे कंट्रोवर्सी हो गया, ओकर बाद भी वापस नहीं आइस गाड़ी? नहीं आए हे। और मैं ह शिकायत भी दे रहेंव खम्हारडीह थाना म। अब मोर घरवाली के खिलाफ म ना, उहाँ भी शिकायत दे रहिस हे मोवा थाना म। मोवा थाना में बोल दे रहिस कि हमन 75 लाख रुपए नकदी ना बरखा टंडन ला देहेन कहिके, जबकि फर्जी शिकायत रहिस, झूठा। तो थाना म गेन, फोन आइस, बोले, "दिखा भैया, डॉक्यूमेंट दिखा।" मैं कहे, "कुछ कहीं लिखा पढ़ी होही, कोई कागज पत्थर म लिख के दे होही, त बता।" तो कुछ नहीं दिखा सकिस, खाली कागज म झूठा शिकायत, फर्जी शिकायत करी, थोरे मानबो ओला। तो थाना प्रभारी कहिस, "आप मन के दोनों झन के आपस के मामला हे, एमन कुछ हमन कार्रवाई नहीं करन, तैं जान तोर काम जाना हे।" ऐसे कहिके चल दिस। तो ओकर बाद त मैं खम्हारडीह म शिकायत करें, "भाई, मोरो एतका एतका पैसा रखे, मोर गाड़ी रखे, मोर सोना चांदी रखे, हीरा के अंगूठी रखे, अउ ओकर पिताजी के खाता म मैं नकदी, मतलब अकाउंट से 30 लाख रुपए ट्रांसफर करे हूँ, आरटीजीएस करे हूँ।" ऐसे कुछ कारण करे रहे हो कि इसने करे का? वो मोर बगल म ना एक ठो होटल बेचात रहिस। सिकंदर खेमानी हे, एटमॉस्फेयर ला बेचत रहिस। ओकर सो हम, हाँ, नहीं, त होटल ला ना, मैं ह ओला डील करवाए कि ओकर भाई ह बेरोजगार हवय भाई, कुछ बूता काम करही, ऐसे कहिके मोला कहे रहिस। त चल भाई, वो होटल ला चलाही, संचालित करही कहिके। त ओहू म कहे रहिस कि एमा फायदा होही त तोला हमेशा पैसा देबो। दीपक, तैं अभी पैसा ला लगा दे। त ओमा 42 लाख रुपए मैं वो समय दे रहेंव, मतलब सिकंदर ला। हेमंत वर्मा खाता म वो ओती दिस ओ ह, अउ लिखा पढ़ी ना ओकरे राकेश वर्मा ओकर भाई हे, तेकर नाम म लिखा पढ़ी होही। मोरे होटल म बैठ के डील होए, सब कुछ हे, ओकर फुटेज, वीडियो रिकॉर्डिंग सब रखे हूँ मैं। अच्छा, अभी आप मन एक बात बताओ कि आप मन के पत्नी के मतलब विवाहित हव? हाँ, बिल्कुल। ये बात ला वो जानत रहिस हे? अरे, मोर घर म आवे जावे, खावे पिए, मोर लोग लइका से घूमे फिरे, लंच डिनर सब होए, एवरीथिंग। अउ ओकर दाई ददा मन घलाव आए, मोर घर म खा पी के जाए, सब मालूम हे ओला। ये बात आपके घर में पता रहिस हे, प्रेम संबंध चलत हे आप मन के बीच में? प्रेम संबंध ह हमर दोनों झन के बीच म नहीं जान के रहिस, पर इतना जरूर रहिस कि बड़े पोस्ट म हवय भाई, अच्छा हे, रिस्पेक्टेड अधिकारी हे, तब थोड़ा कई झन रहिथे ना, अधिकारी के साथ बातचीत होथे त घरों म सम्मान देथे, ऐसे टाइप से सम्मान देत रहिस। पर वो धीरे धीरे ना मोबाइल ला मोर देखिस, त मोबाइल में बहुत सारा वीडियो कॉलिंग, चैट वेट, दुनियादारी, डिवोर्स विवोर्स के बात आइस ना, त दोनों म झगड़ा लड़ाई भी होइस फोन म। अच्छा। कल्पना अउ बरखा के बीच म झगड़ा लड़ाई भी होइस। झगड़ा लड़ाई होए के बाद दोनों झन ल समझाए, बोला, "ऐसा ऐसा नहीं हे।" दोनों झन फिर शांत हो गए। शांत होए के बाद त धीरे धीरे हमन के डिस्टेंस पैदा होइस, तैं तलाक नहीं देत हस, जैसे वैसे। त महूँ भैया नहीं दे सका, मैं लोग लइका हवय, मैं कहें ये काम करेच नहीं सका। कहूँ यही कारण तो नहीं रहिस हे कि आप मन वो बात बंद कर दे होही, फिर आप मन ऐसा आरोप लगा, ऐसा कुछ तो नहीं है? अब ओकर मंशा का चलत रहिस, ओला नहीं जाना, पर धीरे धीरे महूँ पीछे होएंव अउ ओहू पीछे होइस। मतलब डिस्टेंस दोनों झन में पैदा होना चालू होइस। अउ ओकर बाद बीच में दंतेवाड़ा, दंतेवाड़ा जाना आना तो चलते रहिस, बीच बीच में चलत रहिस हमन के दोनों झन के, पर बीच में ना ओकर घर में ना देख डालिस मोला। वो आ रहिस दंतेवाड़ा ले, त मैं ओला छोड़े जात रहें, त वो देख डालिस ओकर भाई ह। मोर गाड़ी के नंबर ला सर्च करिस, ओकरो रखे स्क्रीनशॉट म, 7501, दीपक भैया गाड़ी कैसे खड़े हे मेर, ऐसे कहिके। रात के 9-10 बजे। हमन जाने वाला हे शाम में दंतेवाड़ा, तो मैं, ओकर भाई ह, ओकर बहिनी ह मोला बुला के ले गे घर। तैं मेर काबर खड़े भैया, चल आ चाय वाय पीबे, खाना वाना खा के जाबे। मैं कहे नहीं, चाय बस पीहूँ, मैं कहे। त पी के बैठी, वो ह त ऊपर छत में रहिस, नीचे से नहीं आइस। मेरे घर में बदनामी हो गया, मेरे बेइज्जती कर दिए, आप अपने ही देखते हो, ऐसे वैसे, मतलब अपन भाषा में। मैं कहा, ठीक है भाई, अगर तोला प्रॉब्लम है तो मोर से मत बात कर, तोला हर चीज ला हिडन रखना है तो हिडन रखे रह, राम राम तोर मोर, मैं कहे। त वो बीच में ह, वो चेक ला पा गे रहिस मोर घरवाली के। ओकर बाद तहाँ फिर कंप्लेन वम्प्लेन करे, अब अभी कोर्ट में रजिस्टर्ड कराए, अब मोर शिकायत में अभी तक के कुछ नहीं होए। आप मन कहाँ, मतलब, खम्हारडीह में थाना जाके करवाए हो? हाँ, मोर निकटतम थाना खम्हारडीह थाना है, तो उहें दे हूँ मैं। अउ 9 तारीख के दे हूँ, आज 2 महीना हो गए। ओखर कति ले कुछ बात करे के प्रयास होइस? अभी इतना बड़े आरोप लगत हे, कुछ वैसे बात कुछ होइस अपन? ना मोर से कोई संपर्क होए, ना कोई बातचीत करे हे। अउ अपन स्तर में प्रयास करत हे, पर एमा मोला डर भी लगत हे मोर खिलाफ में कि साजिश वाजिश मत कर दे। कोई भरोसा नहीं है दादा। ओकर ऊपर से नीचे तक के अधिकारी ओकर जान पहचान के, बड़े बड़े सोर्स आवय, सब सबके साथ उठना बैठना है, सबके साथ मधुर संबंध है। मोर जान के भी खतरा है, कोई भरोसा नहीं, मोर परिवार के साथ कुछ भी घटना घट सकत है, मोर साथ भी कुछ भी घटना घट सकत है। फर्जी आरोप लगा के मोला कुछ में फंसा सकत है, झूठा आरोप लगा सकत है, एकर डर बने हुए है मोला। अच्छा, आप मन वैवाहिक जीवन में रहे हो त पता चलिस होही आप मन के घर वाला मन ला, त ओ टाइम कुछ होइस ऐसे दिक्कत आइस घर में कि घर में मोर भारी झगड़ा लड़ाई होइस हे जी। बहुत झगड़ा लड़ाई होए। मोला तो यहाँ तक बोल दे रहिस कि तैं घर ले निकल जा, आज के बाद आबे मत, शकल मत दिखाबे। इतका तक की स्थिति ला झेले हूँ, तभो ले मैं अपन आप ला स्थापित करके खड़ा होके आज ये कंडीशन में पड़े हूँ। अच्छा, आप मन जब पैसा दे हव, ओला डायमंड रिंग दे हो, घड़ी दे हो, कार दे हो, त कंसेंट ले दे रहे हो अपन, ये बात हो रही थी वो वापस भी करी ऐसे करके? देखा, वहाँ जो गिफ्ट दे रहे ना डायमंड वाला, ओला मैं ओकर बर्थडे के दिन नहीं दे रहे, धनतेरस के दिन दे रहे अपन तरफ से डायमंड रिंग। तो बीच में बोले, "जिसको मेरे को नहीं पहनना", तो बोला, "वापस दे दे भाई, मोर गोल्ड भी ला वापस दे दे, मोर सामान जो दे हो, गिफ्टेड दे रथे, त आदमी ह कोई संबंध रथे तभे तो गिफ्ट दिही। अब तोर मोर संबंधे नहीं है, तब मोर गिफ्ट ला काबर रखबे भाई, ओहू कीमती गिफ्ट ला?" सीधी सी बात है। अगर मान लो तोर मोर कोई अपन पैसा दे हो, कैश दे हो, पैसा तो लिखा पढ़ी करके दे हो, हाँ, कैश दे हो? मोर सब डॉक्यूमेंट है, चैट हावय, व्हाट्सएप में पूरा वो हावय, स्क्रीनशॉट है, फुटेज हावय, वीडियो। अब बिल्कुल मैं अकाउंट में दे हूँ, 30 लाख रुपया अकाउंट के है, एक नंबर के पैसा है, कच्चा के पैसा ला तो हिसाब करबो बाद में। त अब पूरा घटना के बाद आप मन के आगे का कार्रवाई रही, का कहना चाहत हो, बताओ। अब एमा कार्रवाई ये है कि थाना प्रभारी के इंतजार करत हन, का रिजल्ट देत हे मोला जांच करके। नहीं, अगर वहां ले कुछ निर्णय निकलही, त ऊपर एसपी साहब ला देबो, फिर अउ ऊपर आईजी साहब ला देबो, फिर डीजी साहब ला देबो, फिर गृह मंत्री, फिर मुख्यमंत्री, फिर राज्यपाल, फिर लोकायुक्त, सब जगह दरवाजा खटखटाबो भैया। जैसे आप मन के जो न्यूज़ है छत्तीसगढ़ में पूरा वायरल चलत है, तेकर बाद कुछ मेंटली घर वाला प्रेशर, कुछ एक्सटर्नल प्रेशर आथे कुछ वैसने? नहीं, अभी तो मोला कुछ प्रेशर नहीं आए, ना कोई प्रकार के दबाव आए कोकरो से, है ना, कोई प्रकार के नहीं, पर मोला अंदेशा है कि प्लानिंग कुछ है मन के, कुछ भी मतलब का है। देखा, कल्पना वर्मा इतना दिन ले रायपुर में पोस्टेड रहिस, है ना, बहुत सारा अधिकारी के साथ ओकर पर्सनल ताल्लुकात हवय, जे मिसयूज करके मोर खिलाफ षड्यंत्र करके कुछ भी आरोप म मोर ऊपर कुछ भी फर्जी तरीका से कभी भी घसीट सकत हे, ये मोला बिल्कुल अंदेशा है। बिल्कुल ठीक। संगी हो, जेन पुलिस वाला ला हमन देखथन एकदम आशा ले सुरक्षा के, आज वो खुद पुलिस वाला ह कोर्ट के कटघरा म खड़े हवे। ये पूरा घटना म, पूरा मामला म आपन का राय, आप बता सकत हो कमेंट बॉक्स म। मैं कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर रायपुर।